छत्तीसगढ़ में जनम धरे हन, तो छत्तीसगढ़ में जनम धरे हन, छत्तीसगढ़ी गोठियाथन गा। अरे सबो भाई जुर मिलके अउ ये खेती ला सुंदर कमाथन गा। तो ये खेती में धान होथे, तो ये खेती में धान होथे, सुख के जीवन बिताथन गा। अरे धरती हमर निशान भैया, बने हन छत्तीसगढ़िया किसान। तो हाय रे छत्तीसगढ़िया, हाय रे छत्तीसगढ़िया, हाय रे छत्तीसगढ़िया, अउ हाय रे छत्तीसगढ़िया। ये तोर बोली, ये तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। हाय रे छत्तीसगढ़िया, हाय रे। ददा भाई सब ला कहिथन, का छिंदी मदरासी। ददा भाई सब ला कहिथन, का छिंदी मदरासी। हमू सब भाई भाई, आवन भारतवासी। अरे हमन सबो भाई भाई, आवन गा भारतवासी। अरे हमन सबो भाई भाई, अउ आवन गा भारतवासी। तो प्रेम ला, तो प्रेम ला माने कबीर दास मोर छाती। हाय रे छत्तीसगढ़िया, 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 हाय रे छत्तीसगढ़िया। तोरी बोली। देख तो, एक झोंक लइका हे, वो बचपन के आंख से अंधा हे, लेकिन बार बार कहाथे तो बेटा तुलसी, अरे समय ला कोन जानथे, नदी नाला कुआं डबरी ही कहिके बरजत रहिथों, चल देथे ना, तो अइसे मोला दुख लागत कि फाट रे धरती, हमा जतेंव अइसे लगत रहिथे। बेटा तुलसी, तैं कहाँ चलथस रे मोर गरीब, मैं तोर बिना तरसत रहिथंव बेटा। आ जा रे मोर लाल, आ जा बेटा। ये जिनगी के का हे भरोसा, कोन जनी का हो जही। कोन जनी का हो जही मोर भाई, कोन जनी का हो जही। तो हरि नाम मर ले मोर भाई, अउ ये चोला कोन जनी का हो। बेटा तुलसी, तैं कहाँ चल देथस बेटा? मैं घर में आके देखें, ये गली वो गली ला भटकत हंव, तैं कहाँ चल देथस बेटा तुलसी? बाबूजी। हाँ बेटा। संगवारी मन सन खेले बर गे रहेंव बाबूजी। हाँ। संगवारी मन सब कोई घर आ गे, मोला छोड़ दिस बाबूजी। हरे राम, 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 राम। रद्दा ला भटक गे रहेंव, खोजत खोजत। ओकरे सेती कथंव, ये घर ले बाहर मत जाए करके। अरे समय ला कोन जानथे, मोटर गाड़ी नदी नाला हे कहिके बार बार बरजत रहिथंव, तैं चल देथस बेटा। मोर आत्मा अइसे दुख लगत हे कि मोर तुलसी बेटा कहाँ चल दिस कहिके। ये गली वो गली भटकत रहिथंव बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मोर संगवारी मन सब खेलत रथे ना बाबूजी। हाँ बेटा। तब ओकर माँ मन ह बेटा बेटा कहिके बलाथे बाबूजी। हरे राम, राम, राम। मोर आत्मा कलप जथे बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। मैं एक ठन बात कहूँ कहत रहेंव बाबूजी। तुलसी, आज छोटे के ला बड़े कर देंव, हर चीज के पालन पोषण करत हंव, अइसे तोला का कमी पड़ गे, जेमे मोर से तैं वचन मांगथस रे? नाराज तो नइ होबे बाबूजी? बेटा, नाराज वाले का बात हे? बाबूजी। हाँ। सब लइका मन माँ माँ कहिके चिल्लाथे ना बाबूजी। हाँ बेटा। त मोरो मन होथे, महूँ ला कोई बेटा कहिके बलाए, अउ महूँ कोई ला माँ कहँव, अइसे कहिके बाबूजी। हरे राम, राम, राम। बाबूजी। हाँ। मोर बर एक झन माँ खोज के ला देते बाबूजी। तुलसी, ये तो कहि देना सहज है, लेकिन निभाना बड़ा कठिन है। अगर कोई कर जात हंव अउ तोर हालत ला बतात हंव, तो मोला लड़की दे बर मुश्किल जाही, इही मोला ज्यादा चिंता रहिथे तुलसी। मैं कुछु नइ जानों बाबूजी, मोर बर माँ खोज के ला देते कहूँ कर ले बाबूजी। तुलसी, इही ला तो कहिथे, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरवल के भाग। हमन ला अइसने भटके के रखे हे, तेला कइसे करबो बेटा? भैया। हाँ भैया। का करबे गा? अरे वो डाहर ले घूमत आत हे, अब मोर से तीन वचन हरे बाबूजी, सब दुनिया में माँ माँ कथे बाबूजी, आज मोरो माँ रहितिस तो महूँ माँ कहिके आवाज से पुकारतेंव, आवाज से बलातेंव, मोर बर माँ ला कहिके रटन धर दिस भैया। तुलसी बेटा वइसने कहाथे भैया। हाँ भैया। देख भैया, नान नान लइका मन सन, अपन संगवारी मन सन खेलत नइ रथे गा। अच्छा। त वो लइका मन हा अपन माँ ला माँ माँ कहिके चिल्लात होही। हाँ भैया। त काश अइसने मोरो माँ रतिस, महूँ अपन माँ ला पुकारतेंव, अइसे टाइप के तुलसी बेटा के इच्छा होत होही, लालसा होत होही। तो भैया, तुलसी बेटा जे कहाथे नी, वो बात में महूँ सहमत हों। भैया। हाँ भैया। ये तो कहि देथों, लेकिन काकर डेहरी में जाहूँ, कोन ला सताहूँ अउ का बोलहूँ, इही मोला ज्यादा चिंता देख भैया, अपन कर जइसे भी समस्या हे, हाँ। एक दूसरा ल जब तक के नहीं बताबे, तब तक के वो समस्या के समाधान नहीं होय। हाँ भैया। भाई, सामने वाले ल बताबे, परखही, सोचही, समझही, हाँ। तभे वो बात ह हल हो सकथे। तो भाई, एला सामने वाले ल बताबे, ये काम ह एकदम सहज बन जाही भैया। तो तोरो राय हे? बिल्कुल भैया। ठीक हे, तब तोरो राय हे तो मैं जात हूँ, लेकिन एक बात हे। हाँ भैया। जब तक नहीं आ रहूँ ना, हाँ। तब तक तुलसी बेटा ला तोर कोरा में रखे रहिबे। बिल्कुल भैया। जब ओती ले वापस आ जाहूँ, ओ समय में आरो पता कर लूँ। बिल्कुल भैया। ठीक हे भैया। तुलसी बेटा। हाँ काका। ते जे बात रखे ना बेटा, ओ बात ला भैया मोर कर बताइस हे, त तोर बात में महूँ सहमत हों, तोर बर कहूँ कर ले ना, माँ खोज के लाने के, ओला महूँ कहे हों भैया ला। हाँ काका। तो तुलसी बेटा, तोर जइसे इच्छा हे, मोरो वइसने इच्छा हे, तो भैया ला ते प्रणाम कर ले अउ आशीर्वाद मांग ले। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। भैया। हाँ। ते मोला तुलसी बेटा ला अपन कोरा म रखे रह कहे। हाँ भैया। मैं अपन घर में लेगत हों भैया, जइसे ते प्यार दुलार दे हस, वइसने ये बेटा ला मैं नहवाहूँ, खिलाहूँ, सब कुछ करहूँ भैया। हाँ भैया। चल बेटा तुलसी। चल काका। ए भैया पेटी मास्टर। अरे काय करबे, हमर घर तुलसी बेटा ह, सब देखथे दुनिया में, माँ माँ कथे तो मोरो बर माँ ला देते बाबूजी, अइसे कहिके रटन धर दिस। त तोर सोर में एकाध झक हावे गा? मोर सोर में आपके लायक अभी फिलहाल तो नहीं है भैया। हाँ। बाकी एक आदमी है। अइसे? वो आपके काम में बड़ा है। अइसे? हाँ। अउ ओकर परिचय घलो वइसने हे। अच्छा। आप ओकर से मुलाकात करहू ना, हाँ। आपके बात ह बनही। अच्छा। कहात लागे 18 गांव के सरपंच। अरे, दू गांव, तीन गांव, चार गांव, पांच गांव सुने रहेंव, लेकिन ये 18 गांव के सरपंच मैं पहली बार सुनत हंव। कहात लागे भैया, 18 गांव के सरपंच। अच्छा। अउ ओकर नाम घला एक ठन नहीं, तीन ठन हे। अरे, तीन तीन ठक नाम गा? मंगलू, झंगलू, अउ कोनो कोनो मन झल्लू घलो कथे। अइसे? तीन ठन नाम। अच्छा। अउ विशेषता घला हे ओखर में। अरे, कइसन विशेष? हमेशा ओकर पास में बैग लटके रही। अच्छा। बैग रखे रथे। हाँ। सफेद धोती, सफेद बंगाली, सफेद टोपी। अच्छा। अउ ओकर खासियत घला हे। ओकर एक ठन गोड़ के हवा थोड़ी कम हे भैया। आप समझत हो नहीं? हाँ, समझत हों भाई। एक ठन गोड़ के हवा हा कम हे। कहात लागे 18 गांव के सरपंच। तो ठीक हे, तैं मोला रास्ता बता दे, तो उही झंगलू नाम कर मिलहूँ भाई। बिल्कुल, बिल्कुल भैया, आपके काम बन जाही। तो ठीक हे। हेलो। राम राम भैया हो, राम राम दादा हो, राम राम गा, राम राम। देख तो, राम नाम ललाम है, जहाँ सबका मंगल धाम है। अउ बैठे हुए संतों से मेरा कोटि कोटि प्रणाम है, कोटि कोटि प्रणाम है। आए हुए मुसलमान ला घलो सलाम है, अउ हिंदू भाई ला जय जोहार है, दीदी बहिनी मन ला घलो सीताराम है। राम नाम जहाँ ललाम है। देख, कुछ करनी कुछ करम गति, अउ कुछ पुरवल के भाग। धन हे जनता जनार्दन झोला के, तुहरे जिताए ले मैं 18 गांव के सरपंच बने हंव। 18 गांव के सरपंच कहात लागे, हम किसी से कम नहीं, भले हमर सरपंची में दम नहीं। त जी। ए सरपंच, कैसे उही रहा फोकला फोकला बोदरा बोदरा ओसावत? अरे मैं ओसाव नहीं बदरा, जब ओसाथों ना तो दाना दाना ही ओसाथों। हाँ। आओ, सब बढ़िया बढ़िया सरपंच? आओ, सब अच्छा अच्छा है अभी। हाल चाल है, अउ तोर पंचायती का हाल चाल है? अरे पंचायती सब चकाचक चलत है। का काम चलत है? अरे मोर कार्य हाँ, हाँ। एक से एक काम है। हाँ, हाँ। अभी काम ला सुनबे ना, हाँ, हाँ। लस खा जाबे। अभी नवा चुना हस का? अरे मैं पुराना चो, अउ जीत गयो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, मैं शपथ हो गए समझ, कोई हिसाब बात नहीं है। अभी फिलहाल 18 बोरिंग टोरवा देव, 25 ठन कुआं ल पटवा देव। सबेरे होही रोजगार गारंटी तहत में तरिया पटवाए के विचार है। काबर? देख जी यदु, मोर काम जनता ला काम देना, जनता ला जियाना। पेट के नाम जग जीता, सांझे खाए बिहाने रीता। काम चलना चाहिए, जीवन चलना चाहिए। उहिल पाटो, उहिल खनो, माने पैसा मिलना चाहिए। हाँ, जनता ल खवाथों 12 आना, मैं केवल खाथों 4 आना। 18 गांव के सरपंच कहात लागे। नहीं, नहीं, मैं नहीं खाऊं। हाँ, हाँ। अरे खातेंव तो काबर डबल जीततेंव मैं? कोई चांस नहीं है। मैं केवल नाम बर मरत हूँ, अउ कोई कुर्सी बर मरत है, कोई खाए बर मरत है, पर मैं खाए बर नहीं मरों, जनता जियाए बर मरत हूँ। हाँ? हाँ, वही पैर फ्रैक्चर है मोर। शक्ति है ईश्वर की, शक्ति है ईश्वर की, कंठ में बसा है सरस्वती। और रागी जो सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम, रोगी को मिले आराम। खपुरा छानी में कौआ बैठे, का बैठे? ओला गोस्वामी तुलसीदास जी हा रामायण में काक भुसुंड जी कहे हे, खपुरा छानी में कौआ बैठे। अरे भाई कथे, ओला मनखे मन अभिमानी हे। अउ गाले भजन हरि के कतका दिन जिनगानी। गाले भजन हरि के कतका दिन जिनगानी। शंकर के जटा ले बहथे। का बहथे? पानी। हाँ, जानथस अभिमानी तहूँ ह। शंकर के जटा ले बहथे। अरे भाई, वहू पिए के पानी ए। गाले भजन प्रभु के कतका दिन जिनगानी। गाले भजन प्रभु के कतका दिन जिनगानी। जय राम भैया, जय राम, जय राम जी की, जय राम जी की। अच्छा, ये बताओ। अच्छा। आप मन ये सोमनी झोला रोड में पहली पहली बार दिखे हो, कहाँ रहो? हाँ, दिखे हँव। हाँ, हाँ, हाँ। कहाँ रहो? मैं? हाँ। हाँ, हाँ। अभी तो मैं भिलाई रहिथँव। अच्छा, भिलाई तो मैं एक देखे हँव, धमधा देवकर के आगे करंजा भिलाई सुने हँव। अच्छा, अच्छा। एक जो लोहा गलथे कारखाना भिलाई सुने हँव। आप मन के भिलाई कहाँ पर हे? अरे, ये दे चीचा के पास में हे ना। अच्छा, जेन ला कांदा भिलाई कथे। अरे, अब कांदा वांदा नहीं हो, सब धनहा बन के रट गे। रट गे। हाँ। ठीक, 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 ठीक। तो आप मन कहाँ जात हो? अरे, का करबे, मोर ऊपर समय आहे गा। अरे, समय तो सबके ऊपर आथे। समय होत बलवान, अउ उही अर्जुन उही बान। पर धन पत्थर जानिए, तो पर स्त्री माता समान। वाह, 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 वाह। कैसन ढंग के समय आ? समय अइसन हे। हाँ, हाँ। एक झोंक लइका हे। अरे, लइका तो एक झन, दू झन, तीन झन, चार झन, पाँच झन रथे। रहिथे भाई। हाँ, हाँ। लेकिन बचपन के आँख से अंधा हे। अरे बाप रे, सूरदास। हाँ, हाँ। अउ बचपन के माँ खतम हो गे हे। हाँ, हाँ। वो कथे, बाबूजी, हाँ। सब दुनिया में माँ माँ कथे बाबूजी। माँ के माँ। आज मोरो माँ रहिती, हाँ, हाँ। तो महूँ माँ के आवाज से पुकारतेंव, बलातेंव। हाँ। अइसे कहिके वो रटन धर लिस। मैं कथँव, ठीक हे बेटा, हाँ। अगर मिल जाथे, हाँ। त लाथँव कहिके मैं निकले हँव, हाँ। अउ मैं ना हाँ। मंगलू नाम के खोजत हँव गा। आप मन मंगलू नाम के खोजत हो? हाँ। वो तो मिही हँव। अरे वाह! जहीं खोजइँ तहीं पाई, आप यहाँ से कहीं ना जाई। वाकई में जब ऊपर वाले विधाता मिलाय के होथे, तो कौन भेष में मिल जाए? नारायण, नारायण, नारायण। तो ये बताओ। अच्छा। आप मन लड़की खोजे ल जात हो, तो लड़की काकर बर हे? मोर बर हरे। देख ले, उमर हे 55 के अउ रोल मारत हो बचपन के। अरे भैया, हाँ, हाँ। जब समय आथे ना, हाँ, हाँ। तो उम्र देखे नहीं जाए, मोर ऊपर समय आहे गा। आथे भाई। हाँ। हाँ, हाँ। तो आप ला लड़की चाहिए? हाँ। लड़की तो अइसे मोर सोर में है नहीं है, है तेकर उमर नहीं होय हे। आजकल भारत सरकार के कहना है कि 18 साल के बादे शादी करना है। वइसन नहीं कहत हँव गा। हाँ, कौन खोज? आजकल बइठे नहीं रहिथे। बइठे? हाँ। यहाँ कतको बइठे हे। अरे वइसन नहीं कहँव भाई, अरे छोड़ के बइठे रहिथे, उही ला छड़वे कहि देथे। अच्छा, आपके बात समझ में आ गे। हाँ। माने कुंवारी बेटी चार पंच के, अउ छड़ेव बेटी मन के। ओकर मन में यही तो बनही या नहीं बनही भाई। ठीक हे। अच्छा। आप मन पूछे, अब है कहूँ सो नहीं, नहीं। और नहीं कहूँ सो है। और है नहीं के बीच में कौन है? खास मोर बहिनी है। चलो ठीक है। ए सरपंच। हाँ, कौन जी? कतिक दिन हो गे जी तोर बहिनी ह तोरे कहे रहे? अरे, मैं कहूँ बहिनी के बात, 12 साल हो गे। ओहो, कब सरपंच? हाँ, हाँ। का छोटे, का बड़े, का मंझोल के घर में, सबो के घर में सियान मन के नियाव करे लेथो। जाथों रे भाई। 12 साल हो गे, अपने बहिनी बइठार के राखे हो जी। देख, समय आथे ना, तो आदमी ला झुके ल पड़थे। हाँ। काबर वक्त पड़े बांका, तो गधा ल कहे चाचा कथे। देख यदु, लघुता से प्रभुता मिले, लघुता से प्रभुता मिले, अउ मिले सजन भरपूर, तोर सन का बात करहूँ उल्लू, अब जाना हे बड़ दूर। देख ले, अरे तोर हमर बात हे। हाँ, हाँ। इही ला तो कहिथे। कहिथे, लगा चंदन लगा हे बंदन के। अउ करजा लागे जन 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 के, बात करथे नंदन के। हाँ, हाँ। जा ना पाँव परबे रघुनंदन के। बोलो। कामी, क्रोधी, लोभी, लालची, लालची। इनमें कोई भक्ति ना हो। होय। जो सुरमा भक्ति करे, वह जात वरन कुल खोय। वाह, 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 वाह। अच्छा। अच्छा। हेलो, तो आप मन ला लड़की चाहिए? हाँ। तो ये बताओ, आपके प्रॉपर्टी का है? अच्छा, प्रॉपर्टी के बारे में बोलत हो? हाँ, हाँ। मोर 10 एकड़ जमीन है। 10 एकड़ जमीन है? हाँ। तो ठीक है। अउ तुंहर? जानना चाहत हो? हाँ। आओ। वो दिखत हे एरिया ना, जहां तक समझ में आथे नजर भर देख ले। ओहो। हाँ, हाँ। ये बस। सब। हाँ, हाँ। सामने ट्यूबवेल है। अच्छा, ट्यूबवेल भी है। हाँ, बस। ओकरे खाल्हे में 25 डिसमिल है। दुनिया भर ला देखात हे। हाँ। अउ एड़ी ऊंचा डरे। ट्यूबवेल हे कि तया ऊंचा डरे। अउ मात्र 25 डिसमिल हे। कहीं नहीं। हाँ। मैं काम उचाए भर बर हे। देख सगा, साईं इतना दीजिए, दीजिए। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय। समाय। और मैं भूखा तो ना रहूं, पर साधु भूखा ना जाए। वाह, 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 वाह। काबर चार झन संत आथे, सगा सीला आथे, वहू तर जाथे, है ना? जादा फेंकत डारत धन देथे, वहू धन नो हे। धन नो हे। चार दुआरी भटकत हस, वहू समय नो हे। तो गौधन, गोधन, बाज धन, रतन धन, अउ मिले संतोष धन, तो सब धन दूरी समान कथे। वाह, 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 वाह। ओ 25 डिसमिल में सवा गाड़ा धान होथे। 25 डिसमिल में सवा गाड़ा धान? त जी। मैं पहली बार सुनत हंव। अच्छा, देख, ओ सवा कहात ते धान हे, बाकी ह पेरा हे। तब ओइसने नइ कहस। अरे भाई, वहू ला गौ लक्ष्मी खाथे। खाथे भाई, मेहनत करथन, लूथन, बनिहार लेगथन, हाँ। तो सबो ल जोड़ के बताथन। हाँ, हाँ। हाँ, 25 बोरा लाखड़ी होथे। रहा ले ले, मोला श्वास लेन दे ले ले। 25 बोरा लाखड़ी कथे 25 डिसमिल में। हाँ। ए, मैं पहली बार सुनत हंव। अरे, 20 बोरा हा भूसा हे, पाँच हा लाखड़ी हे। त जी। तो वइसने नइ कहस। समझना हे। अइसे हे। हाँ, हाँ। तो ये बताओ। अच्छा। ओ, जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना। नाना। और जहाँ कुमति वहाँ विपत निभाना। हाँ भाई। तो मैं अपन बहिनी से सुमति नी ले हंव। अइसे। पर भी मोर बहिनी मोर बात ल नी काटे। अच्छा। है ना? काबर 18 गांव के सरपंच मैं हंव। दिखत हे तोर बहू घर। तो चल, चलना हे अपन गांव, अपन घर। अइसे। तब तोला समझ में ही, सामने देखहू तब। अच्छा। तो चलो। तो चलो, ठीक हे भाई। कहाँ हे? हाँ। अरे वाह बहिनी वाह। अरे। तुलसी के चौरा हे वो, चौरा म दिया ना जले। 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 इही हरे। हाँ, उही हरे। चलो ठीक हे। अउ दिया बाती बार के, अउ देखत हँव निहार के, राजा मोरे आही संगवारी मोर। मोरे जोड़ा आवत होही। संगवारी मोर। मोरे जोड़ा आवत होही। संगवारी मोर। मोरे राजा आवत होही। इही हरे। देख सगा, कागज हावे, कागज हावे, कलम नहीं है, अउ ते उही बिल गोठियास गा, तोला शरम नहीं है? अरे भैया, हाँ, हाँ। अरे नी जानत रहिबे ते दसों घांव पूछे लग अरे जाथे। आदमी एक बार में समझथे, उही, अरे बैठ। ते रिस कर लेथस। अरे रिस वाले का बात है, बार बार बोलो। अरे कोई ले रे भाई। बैठ। राजा मोरे आहे कइसे अंगना म। राजा मोरे आहे कइसे दिया ला जलाए। ए राजा मोरे आहे कइसे अंगना म। धनी मोरे आही कइसे। राजा मोरे आही कइसे अंगना बटो। आई दिया बाती बार के, अउ देखा निहार के, राजा मोरे आही संगवारी हो। संगवारी हो। संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।